नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज डंकरी मंत्र सिद्धि मैं बतात हूँ। जेन भाई ला ये डंकरी सिद्धि करना हे, 3 दिन मा ये सिद्ध होही, साक्षात प्रगट होके वचन दिही। अउ ये दीपावली में ला चालू करके 3 दिन करना हे। दीपावली में ला मतलब सिद्धि चालू हो जाही, 3 दिन करना हे। अउ डंकरी साक्षात आके वचन दिही। अउ मैं एकर विधि ल बतात हूँ। शमशान म, शमशान के राख ला पूरा हाथ गोड़ म मतलब चुपरना हे, नंगा होके बैठना हे, बैठ के, अउ दू अंडा, 16 सिंगार, दू बंगला पान, दू नींबू, दू इलायची, दू सुपारी, दू हरदी, अतना सामान लगही, अउ एक देसी दारू। अतना सामान करके गूगल लोबान तीन माला मंत्र पढ़ना हे। गूगल लोबान से मतलब आहुति देना हे। आहुति देना बाद तीन माला पढ़, ओकर बाद एक नींबू काट, ओमा दू लौंग गाड़, आधा नींबू ला डंकरी के नाम से निचोड़ दे। ओकर मतलब 3 दिन तक लगातार ऐसे करना हे। अउ तीसरइया दिन 16 सिंगार पूरा सेट लेना हे, पूरा सेट 16 सिंगार। अउ कलेजा अंडा लास्ट तीसरइया दिन म साक्षात प्रगट होगे। ओकर बाद प्रगट होही ना, तो ओला कलेजा, दारू, अंडा, वो डंकरी ल दे दे। ओकर बाद ओकर में वचन ले ले। अउ तीन वचन लेबे, मैं बता सकते कैसन लेबे तेला। पहला वचन, जेन मैं भोग दहा, वो भोग ला स्वीकार करबे, जेन मैं काम बोलहूँ, वो काम ला करबे, ये पहला वचन हे। अउ दूसरा वचन, मोर घर परिवार म रक्षा करबे, ये दूसरा। तीसरा वचन, जब मैं जिहाँ भेजहूँ, तिहाँ जाबे, मोर काम ला सफल करबे, ये तीसरा होगे वचन। ये तीनों होए, तीनों मतलब तीनों वचन होए के बाद ओल बोलबे, हे माता डंकनी, मैं जो भी काम करवां, मोर घर परिवार म तैं रक्षा करे, मोर हर काम सिद्धि होवय, इसको वचन ले लेबे। अउ शमशान के राख म मतलब चिता जला तक पूरा हाथ गोड़ म पूरा चुपरना हे, नंगा बैठना हे। नंगा बैठ के दू ठा बंगला पान सामने रखबे, दू ठा नींबू रखबे, लौंग इलायची रखबे, बतासा अउ 16 सिंगार अउ एक ठा देसी दारू अउ गूगल लोबान से मतलब आहुति देना, मतलब गूगल लोबान का आहुति ना कटना नहीं चाहिए। देते जा, हर मंत्र पढ़, फिर गूगल लोबान का आहुति, फिर मंत्र पढ़, उसे 300, मतलब तीन माला मंत्र पढ़ना हे। जिही भाई करहा, जे डर भाई नहीं रहते, जेन डर्राही ते मरीच, जेला डर नहीं हे ना, उहीच आदमी करहा एला। मोर खुद आजमाए हंव, मैं खुद एल करके ना सिद्ध करे हंव, तब मैं इतना मारन ला बता सकत हंव। चल, मैं हर मोर शिष्य ला पूरा आज्ञा देत हंव, मारव कहिके। नानचक लइका के ना समझा मत, अच्छा अच्छा ना मिनटों में उड़ा सकत हंव। कतनो बड़े तांत्रिक रहे, गंगा राम अघोरी तो मोर आघू में कुछ नहीं हे। छत्तीसगढ़ी के मंतर ला, छत्तीसगढ़ी के मंतर ना गंगा राम अघोरी ह हमर माड़ी टेकही, पैर म गिर जाही ओह गंगा राम अघोरी ह। हमर मतलब टोनहा मंतर हे, टोनहा मंतर सुने हो तो सुने हो, टोनहा मंतर से ना अच्छा अच्छा आदमी ना झुक जाथे। अउ एला ना मैं मंतर ला लिख के डाल दूँ। जय माँ काली।